जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि सुबह सुबह ले ए का देखात हे। संगवारी हो, मैं सुबह सुबह ले नाश्ता बनाए हों संगवारी हो। तो चलो आप मन भी मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। त संगवारी हो, हमन नाश्ता पानी कर चुके हन, अब ओकर सबूत आप मन ला दिखात हों। ओ देखो संगवारी हो, नाश्ता पानी हो चुके हे अउ ड्यूटी जाए बर हो गे हे रेडी। अउ मैं बने अपन ब्लॉग शूट करत हों संगवारी हो, है ना। अउ मौसम में तो है, कभी भी पानी गिर सकत हे, कभी भी कुछ भी करवट ले सकत हे, कभी भी धूप कर सकत हे, कभी भी पानी गिर सकत हे संगवारी हो। ऐसे टाइप मौसम हे। अउ नाश्ता पानी हो चुके हे अउ मैं करने वाला हूँ किचन की सफाई। अउ सबसे पहले मैं करूँ ओ साइड के सफाई। आप मन दिखत होही संगवारी हो, देख सकत हो, ओ दे उत्तराखंड के, है ना। तो मैं ओला सफाई करूँ अउ करूँ किचन के सफाई अउ ओकर काम करना स्टार्ट करूँ। और मोर बर्तन भी धोना है। कुछ बोलना चाहोगे? चल, गुड मॉर्निंग बोल सबको। अच्छे से बोलो ना। गुड मॉर्निंग संगवारी हो। ऐसे बोले क्या? हैं? तो संगवारी हो, तैयार हो गए जाए बर, अउ टाइम नहीं देखा, टाइम नहीं हुआ, आज मैं जल्दी कर चुकी हूँ मैं। खाना पीना कुछ नहीं, नाश्ता बन चुकी हूँ। और तो संगवारी हो, चलो मैं आप मन से बाद में मिलूँ अउ पूरा ड्रेसिंग भी साफ करना है। हाँ, तो चलो संगवारी, मैं आप मन ला बाद में मिलूँ, है ना? तो चलो संगवारी, हम बाद में मिलबो। संगवारी हो, ए करा मैं करत हों रूम की सफाई, मतलब संगवारी, सॉरी, बेड की सफाई करत हों संगवारी हो। आप मन देख सकत हो, बेड शीट चेंज तो खैर नहीं करत हों, पर कवर ला लगात हों संगवारी हो, है ना। तो आप मन भी चलो मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। और हाँ संगवारी हो, जिमन मोर ब्लॉग ला फर्स्ट बार देखत हे, तिमन सब्सक्राइब करके रखो संगवारी हो। और हो सके तो अच्छा लगी ये वीडियो तो आप मन शेयर भी कर सकत हो अपन फ्रेंड करा संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, मोर काम बुता ला भी करत हों, त आप मन भी देखो मोर साथ में। त संगवारी हो, ए करा मोर बेड हो चुके हे साफ सफाई, त आप मन देख सकत हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, हमन किचन के ओर। त संगवारी हो, मैं ह ए करा किचन आ चुके हव अउ लग चुके हव मैं साफ सफाई करे बर संगवारी हो। तो आप मन देख सकत हो संगवारी हो कि मैं फटाफट फटाफट जो कि काम करत हव मैं अपन। अउ संगवारी हो, काय संगवारी हो कि मैं ह पूरा 20 दिन ले तो दुर्ग में रहे हव संगवारी हो। मरावी जी आ गे रिहिस हे, जो कि अपन अनुसार ही ओहा साफ सफाई करे रिहिस संगवारी हो। त मोला लगत रिहिस हे खदर बदर, त मैं सोचे कि फिर से मैं ह साफ सफाई कर लिया जाए। फिलहाल थोड़ा बहुत तो साफ सफाई कर लिस अपन तरफ से, लेकिन संगवारी हो मोला नहीं जमिस हे, त जानत हव संगवारी हो कि मैं फिर से अपन साफ सफाई करे बर संगवारी हो, जो कि मोला साफ सफाई लगभग समझा बहुत टाइम हो गे रिहिस संगवारी हो। मैं एमा काट छाट के दिखावत हव, काबर कि संगवारी हो वीडियो ज़्यादा लंबा बनही त आप मन तो देखो नहीं, तेकर सेती संगवारी हो मैं वीडियो ला छोटे ही बनाए के कोशिश करे हव, काट काट के, काट काट के संगवारी हो। आप मन देख सकत हो संगवारी हो, पूरा जाला माटा सब ला निकाले हव मैं, सब कति के जाला माटा के आज तो पूरा तरह से सफाई हो गिस संगवारी हो। अउ मज़ा भी आत रिहिस हे काम करे बर संगवारी हो, है ना। जो कि मैं इसने आराम से बैठे के बाद जो करथव संगवारी हो काम बुता, तब मोला अच्छा लगथे। एकदम से झुके झुके मोला मज़ा भी नहीं आए काम बुता करइया। तेखरे सेती मैं ह बैठ के भी संगवारी हो काम करना पसंद करथों मैं अधिकतर ज़्यादा मात्रा म। ओकर बाद संगवारी हो, आप मन देख सकत ह कि एक छोट से आलू प्याज धरे वाला संगवारी हो, ओहू मेर के सफाई करत हों। काबर के संगवारी हो, मोला लगत रहिसे कि खदर बदर, तेखर सेती मैं ह एला साफ सफाई करत हों। काबर के संगवारी हो, मैं जैसे रख के गे रहे हों, वैसे ही सब चीज़ रहिसे। त मैं सोचे कि एला तो साफ सफाई पक्का अउ नहीं करे के संगवारी हो। त काबर के संगवारी हो, साफ सफाई नहीं करे रहिसे, वाकई में साफ सफाई नहीं हो रही संगवारी हो। त मैं सोचे कि एला भी कर देना चाहिए। संगवारी हो, वह बहुत दिन के खाए के सामान रहिसे संगवारी हो, जो कि खराब हो चुके रहिसे। अउ खराब चीज ला मैं सब ला डालत रहे हों पन्नी में संगवारी हो, आप मन देख सकत हा। अउ एक करा अचार संगवारी हो, पता नहीं बहुत पुराना अचार रहिसे, त ओहू ला भी मैं ह डाल चुके हों एदे, आप मन भी देखत हा संगवारी हो। संगवारी हो, फिर आप मन देख सकत ह कि मैं ह झाड़ू लगाना स्टार्ट करत हव, है ना, धीरे धीरे, धीरे धीरे संगवारी हो। सामान ला हटा हटा के झाड़ू लगात रहे हों संगवारी हो। किचन बस बच गे रिसे, बाकी सब कति सफाई हो गे रिसे, है ना। त मैं किचन ला सोचे कर लेना चाहिए बोल के संगवारी हो। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, फाइनली मोर किचन हो गे साफ, पोछा बस लगाना। चलो आप गैस भी हो गे साफ, वो साइड हो गे, वो साइड हो गे साफ सफाई सब संगवारी हो। तो संगवारी हो, पानी। संगवारी हो, अब मैं जात लगाहूँ पोछा। अभी फिर भारी गर्मी लगिस हे, तो मैं करे हूँ पंखा ला चालू अउ ओकर बाद लगाहूँ मैं पोछा, फिर ओकर बाद मैं ह नहाहूँ संगवारी। तो चलो संगवारी हो, हमन बाद में मिलबो। संगवारी हो, मैं नहा धो के आ चुके रहे हूँ अउ एक करा चढ़ाए हूँ मैं गैस में, एक साइड में दाल संगवारी हो अउ एक साइड में बनावत हूँ मैं छोट से गंजी में खाना अपन पुरती संगवारी हो, काबर कि मरावी चल दिए हे ड्यूटी, तो दोपहर के टाइम केवल मोर बर ही चावल बनथे संगवारी हो। एकरा संगवारी हो, एकरा निकाले हूँ मैं अपन बर खाए बर। तो चलो संगवारी, बाद में मिलबो हमन। संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हे अउ मैं हो चुके हूँ रेडी। अउ शाम के बजत हे 6:30 संगवारी हो। अउ मैं अभी सब्जी में बनाने वाला हूँ बरबट्टी। तो चलो संगवारी हो, देखो हमन बरबट्टी सब्जी बनाबो, है ना। तो चलो संगवारी हो, हमन साइड मिलबो किचन साइड बर। संगवारी हो, एकरा मैं बरबट्टी ला रूम में ला ले रहे हूँ संगवारी हो। अउ एकरा मैं ह तोड़त हो, तोड़त हो, तोड़त हो संगवारी हो, आप मन देख सकत ह। मैं बरबट्टी तोड़ते हुए संगवारी हो, बरबट्टी ला इचका तोड़त हो, है ना। तो संगवारी हो, पूजा पाठ हो चुके हे, शाम के टाइम पूजा पाठ कर चुके हैं अउ मैं जरा फिर से आ चुके हूँ संगवारी हो। अउ देखो ये सब्जी भी काट चुके हूँ मैं यहाँ, अब मैं यहाँ बनाने वाला हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, हम सब्जी अउ खाना बनाबो। तो ब्लॉग में अपन बने रहो। हाँ संगवारी हो, जेमन सबसे पहली बार ब्लॉग ला देखत हा, है ना, मैं मोर चैनल ला जाके सब्सक्राइब कर दो। तो और साथ ही साथ बेल आइकन घंटी भी बजा दे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ज़्यादा बात नहीं करे, फटाफट जल्दी से हमन खाना बनाना, सब्जी बनाना स्टार्ट कर। तो चलो संगवारी हो। संगवारी हो, एकरा हो चुके हे तेल ह गरम संगवारी हो, तो मैं सबसे पहले मैं डालहूँ जीरा, ओकर बाद संगवारी हो लहसुन अउ प्याज के फोरन डालत हो मैं ह। अउ कोन कोन मन बरबट्टी सब्जी कइसने बनाथा, तेला कमेंट करके बताहा संगवारी हो। फिर ओखर बाद डालत हो मैं ह आलू अउ बरबट्टी ला संगवारी हो, जो कि देख सकत हा आप मन। संगवारी हो, एकर बैठे बैठे मैं खाना पीना बनावत हूँ ना, और साथ ही साथ मेर काटत हूँ संगवारी हो सब्जी में डाले बर टमाटर। संगवारी हो, एकरा मोर हालत हो गे रिहिस खराब, जो कि आप मन देख सकत ह संगवारी हो। अब मैं चले फिर से सब्जी के ओर संगवारी हो। और एक साइड बनत हवय चावल। अब आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं सब्जी में डालत हवं पानी। संगवारी हो, ओमा मैं टमाटर, हल्दी, मिर्चा ला बताए हों, तेकर वीडियो नहीं बना पाए संगवारी, तेकर वजह से मैं वीडियो ला नहीं डाल पाए हों, है ना। तो चलो संगवारी हो, हमर सब्जी ह तो बन चुके हे, आप मन देख सकत हो संगवारी हो। और मोर तो खाना भी बन चुके हे, ये रे, आप मन देखत हो संगवारी हो। संगवारी हो, खाना सब्जी बन चुके हे संगवारी हो। तो आज के ब्लॉग बस इतने तक रही संगवारी हो, है ना। अगर ये वीडियो आप मन अच्छा लगी तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर भी करिहा, सब्सक्राइब भी करिहा संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन घंटी भी बजा दिहा संगवारी हो। हमर पसीना देख सकत हो संगवारी हो, अतना सतना डिफरेंस बनाथे ना, तो ऐसा वीडियो बनाते हूँ खाना टाइम पसीना पसीना के कारण आराम से निकल संगवारी हो, है ना। तो अच्छा लगी तो लाइक करिए, कमेंट करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए संगवारी हो, है ना। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।